प्रदेश के स्वास्थ्य मंत्री और मनेन्द्रगढ़ विधानसभा क्षेत्र के विधायक श्यामवीर जायसवाल ह चिरमिरी के दौरा के बेरा में वहां होने वाला कार्यक्रम के बारे में तैयारी के जायजा लीन। स्वास्थ्य मंत्री किहिन कि चिरमिरी के बड़े बाजार में संचालित शासकीय सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में भी मरीज मन के इलाज बर हर प्रकार के व्यवस्था सुनिश्चित करे जाए। निरीक्षण के दौरान वहां के कलेक्टर राहुल वेंकट से भी स्वास्थ्य मंत्री ह चर्चा करिन कि उनला समय-समय में अलग-अलग ग्रामीण क्षेत्र के स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण करना चाही और जहां कहीं भी स्टाफ या दवाई या इलाज की व्यवस्था में कोई कमी है, ओखर से सरकार ला अवगत कराना चाही, ताकि मरीज मन के हित में व्यवस्था ला सुचारू रूप से संचालित करे जा सके। चिरमिरी में जिला हॉस्पिटल का शुभारंभ हम करने जा रहे हैं, उसके लिए यहाँ अवलोकन कर रहे थे। साथ ही साथ कई विकास कार्यों का लोकार्पण और भूमि पूजन कार्य माननीय मुख्यमंत्री जी करेंगे और चिरमिरी क्षेत्र के लिए एक बड़ा हम लोग के लिए उपलब्धि ये होगा कि जिस चीज़ की वर्षों से स्वास्थ्य सुविधाओं की मांग की जा रही थी, अब वो स्वास्थ्य सुविधा अच्छे से हो पाएंगे। ए मौका में उनकर कहना रहिस कि चिरमिरी के बड़ा बाजार में जौन सामुदायिक स्वास्थ्य केंद्र है, ओला जल्द ही जिला अस्पताल के रूप में बेहतर करे जाही, ताकि यहाँ सभी प्रकार की बीमारी के इलाज की सुविधा उपलब्ध कराया जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।